एगो माई खातिर सबसे बड़ा व्रत जिउतिया के व्रत होला, जेमे माई ना अन्न ना जल कुछ सेवन ना करेली। प्यास से गला सूखेला आ भूख से बदन टूटेला, लेकिन तब्बो माई के जुबान पर बेटा लोग खातिर दुआ रहेला कि हमार बेटा खुश रहस लो, दुनिया के हर एक खुशी उनका लोग के मिलो। ऐसन कौनो पर्व ना होला जोन एगो बेटा अपना माई खातिर करस। भूख प्यास अपन माई के जिंदगी खातिर देवी देवता से निगोरा करस। काहे माई जिउतिया में अपन सांस जला के एगो बेटा के जिंदगी रोशन करेली। जौन बेटा अपना माई से बात भी ना करेलन उनकरा खातिर माई जिउतिया काहे करेली हो। देखो समय कितनो बदल जाई लेकिन माई कबो ना बदली। बेटा जहाँ रहस खुश रहस, रोवत आत्मा आ दुखी मन से ऐसे बेसी कुछ ना कहेली। हम तो एक बार कहनी कि माई हो अब तो जिउतिया छोड़ दो, तहार उम्र नहीं है। तो माई मुस्कुरा के कह तारी कि देखो सब चीज़ छोड़ देम लेकिन जिउतिया करल ना छोड़े। ऐसे तो ना बुझाओ कि ये सब के मतलब बाकी ना बाकी जब भूखे प्यासे थाकल चेहरा से माई आशीर्वाद में माथा पर हाथ रख देली तो लागेला कि अब दुनिया में केहू हाथ नहीं पकड़ सकत।